ने के म्हारे पगे पिया वो मिलणा भी ओसा करो परा, ने अगर आपरो भाई कोई कमजोर है, आपरा परिवार में कोई कमजोर है तो वणे 5 रुपया दे धके वधारवा री कोशिश करो। अरे हीकणो हो तो सिरवी समाज थी हीको, क्योंकि वणो रे एक पेड़ी थी हजारों पेड़ी वणे री है। ने मूं तो हमें देसावर में रबारियों री जतरी दुकान देखो ना, तो एक दुकान करे जो पाड़े रो पाड़े मारो भाई आवे ने फेर बीजी दुकान करे। अरे करनी है तो एड़ी दुकान करो के आपरी समाज में एक थी चार सितारा वेर वधे के धंधो करनो है तो रेबारी समाज रे में एक थी चार आदमी समाज रा राखणा चालू करो, ताकि कोई दाड़ो आपरे पाड़े धन री कमी रहे नी। अने रेबारी समाज ने निवेदन वही करूं कि आपने भगवान लक्ष्मी तो खूब घणी दई री, अने कोई दाड़ो रेबारी समाज रे पाड़े धन री कमी तो रही नी। अरे पेला ही ओनो ओनो दिन मठ मंदिर आप रेबारी समाज हदारिया था, तो हम तो रेबारी रे सूड़ो लेन वे घर ती आवे। अने आज री टाइम में तो जगह जगह देखूं, वा फैमिली हाले तो वटे रेबारी हारे वटे हिमाड़ा में यूं हूता है। अरे घराधणी री जिंदाड़े सेवा करनी चालू करियो, घराधणी री मान मर्यादा राखनी चालू करियो। दीकरियां कोई दाड़ो तनो कोई वस्तु री कमी पड़े नी, मोरे भोपो रे पाड़े आवा री जरूरत ही नी पड़े। नीतर के माथो दुखे जरी के भोपा जी कोड़ी जाणो है, तातो पाइयो तो के भोपा जी कोड़ी जाणो है। अरे सेवा करो, घराधणी री सेवा करो, हाउरा री सेवा करो। अने मारू निवेदन है, अन्य हाथी मूं समाज ने आ ई जागृति देणी चाहूं के जतरू दीकरी लाड दो, अतरू वुआड़ी लाड देणू चालू करजो। कोई दाड़ो तनो यूं लाग महसूस नी वे के आ मारी दीकरी है के वू है, तो बात तो कदी दीकरा वे ही नी। अने नीतर मन में ओ लगाड़ो, दीकरी तो वाली है, वुआड़ी खोटी है, तो कोई दाड़ो दीकरा कोई वस्तु री चीज में तो कमी पड़वा री है। भी आगेवान देसावर रा भाई बैठा है, क्योंकि मूं भोपो जी लड़ियो, जो भोपो जी ने भजनी तो नाराज हुआ रहा, हमें थे नाराज वेणो तो भले वेजो, मारे 5 रुपया पगे मेलना वे तो मेलजो, पण तनो निवेदन है कि देसावर में नशा मुक्त रे माय थोड़ी कोशिश करे, नशो कम करवा री कोशिश करो। क्योंकि थे तो मारवाड़ा हो तो डोकरो ने कहो कि आ चीज थोड़ी कम करो, अने वटे तो लोटे लोटे मुंह कहो के करना चालू है। अरे देवता, आपरे पाड़े भगवान लक्ष्मी घणी दीदी है, ने रेबारी रे माथे तो नाथजी रो अतरो हाथ है कि रेबारी रे घर में कोई दाड़ो लक्ष्मी खुटे ही नहीं देवता। ये प्रमाणिक है।